राम जी। राम राम जी सारयां ने। वेलकम है आपका एक बार और हमारी न्यू व्लॉग में। और आज डेट है, कितनी है आज? 16। 16। आज है 16 अगस्त और दिन है आज संडे का। कल थी तीज और 15 अगस्त यानी कि इंडिपेंडेंस डे। और भई आज सारा काम कर लिया, नहा धो लिए। आज ना मेरे सुबह उठते ही सिर में दर्द हो रहा था, फिर मैंने सोची कई बार हम जो काम करूँ ना, माइंड रीसेट। कई बार ना भई काम लाग जाऊँ ना तो आराम हो जाया करे मेरे सिर के दर्द में, पर आज आराम नहीं होया। मतलब मन्ने हो गया था उठी ने 1-1.5 घंटा, फिर मैंने नीचे तै आके और गोली ली, फिर काम लागी, फिर काम करदे करदे बीच में फिर आराम हो गया। और बस सारा काम निपटा के नाश्तो इब नहाए हैं, सिर धोया है दोनों मम्मी बेटियां ने। और इब बाल बाह लिए, मखा ना तो भाई मैं बहुत कम बाल बाया करूँ गर्मी में, है ना, न्यू मान लो बालां का तो हाथ लाने का जी नहीं करता। और इब मैं बाल बुल बाह के फिर अपना देखांगे, रोटी पानी भी खा ली भई आज तो हमने। और या देखो, या ना मेरी बहुत पुरानी चुंदड़ी है, बहुत ही पुरानी, कई साल पहले की। और देख, कुआड़ बंद कर। म्याऊं, म्याऊं, म्याऊं। दूर हो ले आगे तै। मम्मी, आड़े ना कमरे के ऊपर भी बड़ा कच्चा तमाम। कुआड़ बंद कर। और देखो भई कितनी प्यारी चुंदड़ी है ना मेरी, मन्ने बहुत बढ़िया लाग्या इसी चुंदड़ी है। तो मेरे धोरे दो तीन नई भी, इब तीजा की कोथली में आई थी, पर मन्ने न्यू सोचा आज तो पुरानी ही ओढ़ूंगी। और बाल भी उलझ रहे पड़े सकती। और टाइम 10:45 हो गए भई। और भविष्य ने रोटी कोन खाई म्हारे, क्योंकि ना मैं उससे कहूँ थी, मखा भई तू रोटी खा ले रे, न्यू बोला, मम्मी मैं नहीं खाता इब। फिर मैं खत्म कर दी, नहा ली, पहला वो नवा दिया, फिर इब रोटी खान जा रहा है। देखो, न्यू कह था मम्मी आ जाएगी 1 मिनट में, क्योंकि भाई वो प्याज कटवाओगा और उससे प्याज काट के देने पड़ेंगे, दही के साथ प्याज। और भई सूटां की बताई राखी है, मेरे धोरे सूट कोन रह रहे, बिना सिमे तो रह रहे हैं, कितनी बढ़िया बढ़िया सूट धरे हैं, और पर सिमे होड़ कोन रह रहे। वो अलमारी लॉक हो रही मेरी, उसमें रुक रहे हैं कई सूट। तो अपने तीज त्योहार पे भी इन्हें तै काम चलाना पड़ेगा, देखांगे भई और आवेंगे के रहेगा। वो तो नहीं भई, मन्ने उसका चोट मार मार के ना लॉक, मतलब मैंने ऐसा काम कर रखा उसका चोट मार मार के ना, और मखा वो लॉक है ना अंदर ही टूट के पड़ जावे, अंदर लॉक टूट के पड़ जाओगा तो जो खिड़की है वह बाहर खुल जावेगी। पर देखो कद टूटेगा, लूज तो हो गया वो पर टूट नहीं गया। जिस दिन टूट जाओगा ना उस दिन तो बल्ले बल्ले। उसमें भी मेरे ना दो तीन तो फ्रॉक हैं, एक दो सूट भी हैं। जाते ये तो ऐसा भी नहीं मैं गवाने ते भी सूट पहन जाऊंगी। के कहूँ? आ गई बस। एक, हे भगवान, एक जरूरी बात और करनी है, वह फिर करूँगी थोड़ी सी देर में, व्लॉग में आगे है ना। और ये बात टूटे और यो मेरे कंघे का धंधा तोड़ दिया इन बालकां ने। जब गेली बाल बाह लेवे ना धोए पीछे, जद कम टूटे हैं, और अगर ना बावे ना, मतलब अगर मैं इन बालां ने शाम ने बांधी या दोपहर ने, तो घणे उलझ जावे हैं और इब कम उलझे हैं। माई चुंदड़ी। और वही चुन्नी ओढ़ का काम कोनी करया जांदा सै, तो इसकी चुन्नी भी फिर देखिए तो इसका मैच सी भी हुआ है, है ना? ये बाल टूटे हैं आज तो मेरे। दोनों बालक है ना खेल खेल के सो गए। ये ल्याए थे आज सुबह 50 रुपये की क्ले, और उस तै ना कुछ बनाया था कि वो मैंने पावे भी कोनी। ए, पा गया। यो देखो, एक तो यो बना रखा है इनने, फेस है किसी डॉल का, किसी करेक्टर का, एनिमी करेक्टर का। बाकी फिर बनावेंगे, पहले या सोई, फिर वो सोया, दोनों जने सो गए। अब इनका धर दूँ, यो उठ कर लेवेंगे। और मन्ने या पैंट कर दी कंप्लीट। या देखो, न्यू करके ने इसका लेस लगाई है या वाली, ऐसे। इस भी बहुत ट्रेंडिंग लेस है और चाल भी रही है, तो इसके सूट पे भी याए लगाई थी और पैंट पे भी याए लगा दी। और ईब सिलूंगी मैं यो वाला सूट, इसके खातर मन्ने ले लिया है यो गला, यो वाला गला लिया है भई, यो वाला गला डिज़ाइन काट लिया है, यो देखो। और ये इसने मैं इसके इस पे चिपकाऊंगी प्रेस ते। यो देखो भई, इस पे भी ना जचा लिया मैंने, और इस पे प्रेस मार दूंगी अच्छे ते। गरम कर रही हूँ प्रेस ने, और कति बहुत अच्छे ते मार दूंगी जमा। यो चिपका लिया गला, यो देखो। कॉफ़ी बनाऊंगी। और देखो कॉफ़ी कौन सी पिया करूँ, पहले नेस्ले की थी वा, या थी पहले नेस्कैफे, और ईब ले आई मैं या ब्रेवजिला। और इसमें ना चार फ्लेवर आवे हैं, देखो वनीला, हेज़लनट, क्लासिक और बटरस्कॉच। हमारी ना वनीला तो शायद सारी ख़त्म होगी ना, वनीला तो रह रही है, क्लासिक और बटरस्कॉच ये दोनों ख़त्म होगी। और ईब तो हेज़लनट और या रह रही है बस ये दो। और ये देखो, और बहुत अच्छा फ्लेवर हुआ है वनीला, बटरस्कॉच, मतलब सारी जगह ही बहुत अच्छा हुआ है, बिल्कुल कैफ़े स्टाइल। और इसमें ना 24 सैशे आए थे और साथ में यो फ्रदर आया था, ये वाला, ये ऐसे घूम जाओ, देखो सैल काढ़ रखे हैं भाई इसके, शायद सैल काढ़ दिए बालकां ने। और सैल तो चल रहा है, यो बटन दबा दे इसका तो यो घूमना है इसमें, पर मैं इस तरह ना बनाया करती थी। तो आज तीन तीन रह रही हैं दोनों के, फिर मेरे पाउच और लेके आने पड़ेंगे, या तो गुवाने जाना पड़ेगा या फिर आड़े ते मंगाने पड़ेंगे। आज बना लूँ मैं हेज़लनट, तो भई आज मैं बनाती हूँ हेज़लनट, ट्राई करते हैं। तो बना कर पी लूँ भाई एक बार, फिर बाकी काम करांगे अपना। सो लिए और उठ लिए, उठ के के करया, के बनाया? यो तो मन्ने दिखा दिया था पहला ही वीडियो में। ईब के बनाया वो इसे वो दिखाना है। ये और कुछ भी तो बनावा था। यो के बनाया? बिरड़? बिरड़। या बिरड़ इसी होया करे। अरे काले पंख कदों है बिरड़ का? और सींग कदों है उसका? सींग ना। ले भई, या बिरड़ बनाई है, या बकरी बनाई है कि बिरड़ बनाई है, देखियो। ये भविष्य या गल उठ के, ये गोलू, या गल उठ के देखिए। ये चुन्नू खड़ी करी है इन्हें। अच्छा, ये इसी बनाओ था, या तो मधुमक्खी होई फिर। इसके आड़े को करा और काला काला लाइन सी। अच्छा, पेन गिला। पर ये खड़ी तो कोन होंदी। रुक जा, मैं करूँ। करी ना ठीक। समारे के सींग से। आगे डाउन होया मेरा, क्यों आगे इसका बोझ आ जाता मुंह पे। आगे। तो अच्छा, न्यू देख लो। न्यू देख ले भाई। ये देखो, आँख, मुंह, नाक बना दिया इसका, या बना दी है बिरड़ लड़ेगी रे, बिरड़ लड़ेगी। और भाई मन्ने के करे, उस सूट की गेल्या दिखा दूँ एक बार आपने भी, बहुत मेहनत हुई भाई। मन्ने लगानी थी या लेस इस सूट के, देखो ये तो कर दी बाजू तैयार, फिर सिमूंगी। और तो बाजू पे पाइपिंग, एज पाइपिंग यो यूज कर दिया मैंने, और मतलब पाइपिंग की डालियाँ बना दी। और सूट पे देखो फिटिंग भी लगा दी न्यू तो मैंने। और तो यो देखो भई, एक गला है ना, यो बनाना थी, इसकी आवाज आवेगी, यो बनाना था गला। के करा, यो है ना उल्टी साइड रख के और उस उल्टी साइड पलटना था, और जो नॉर्मल गले बनाया करें वे सुलटी साइड रख के उल्टी साइड पलट्या करें। तो मन पहला के करा, उल्टी साइड रख के और ना, सुलटी साइड रख के और उल्टी साइड पलटन लगी। फिर मन्ने यो उधेड़ा, फिर ध्यान आया भाई ये तो सुलटी साइड पलटना है। जब फिर दोबारा तै उधेड़ा, फिर बनाया, बहुत मेहनत लगी भाई इसमें गले में। और अब देखूंगी अगर यहाँ पे कोई बटन होंगे तो जैसे तीन बटन लगा दूंगी, है ना बटन। रुको एक बार दिखाऊं एक बार। ये देखो भाई बटन भी मिल गए। मैंने ना एक बार अपनी कुर्ती सीनी थी, दिखाऊंगी, बहुत सुंदर कुर्ती सीनी थी एक बार, मैंने उस पर लगाए थे बटन। और ये वुडन के बटन मिल गए। ये देखो ये तीन बटन लगा दूंगी इस पे। सेम, मतलब बढ़िया बटन है रे। ये शायद जब पाँच का एक, पाँच के दो न्यू आए थे, बहुत साल के रखे हैं, मैंने अपनी कुर्ती पे लगाए थे, फ्लावर टाइप में है ये, ये देखो। मैं तो लगा। क्यों? अरे फिर और ले आवेंगे गुआने ते, रख दे। ये बटन लगा दूंगी बे मैं याड़े, तीन बटन। तो कमेंट करके बताइयो यो गला किसा लगेगा, किसा लगेगा, अच्छा लगेगा ना? और या ही है ना, या मैं इस पे पाइपिंग, एज पाइपिंग यूज करूंगी चाक पे तै। या मेहंदी मन्ने लगाई थी, या मेहंदी चुन्नू ने खुद लगाई थी। ले भी तीनों बटन इसे में डाल दूं। आगे ना काम, कितने दिन की धरी ओड़ चीज नू काम आ जाया करे। तो भाई इब लागूंगी मैं अपना काम करण, और भाई इब लागूंगी अपना काम करण, थोड़ा आराम करूंगी और फिर अपना शाम का काम करण लागूंगी। सूट ना शाम ना कंप्लीट करूंगी, देखूंगी। और इधर लाग रहे हैं बालक। मम्मी, मैं ना 9 रुपया की चीज लूंगी। किन रुपया की? चीज चाज कोन्या ल्याणी, चल ले, बाल बाऊंगी। मम्मी। चल, तोली कंघा ल्या। ए चटोरी, के ल्या रही हो? लिप देखो, टकाटक ल्या रही है और रोटी टकाटक गेल्या खावेगी। Time, time, time. Time 15 हो गए, चल। 15 हो गए? और टकाटक गेल रोटी खावेगी। रियो के लासी? ले एक टूक मेरे तै भी। दी एक टूक। भाई मस्त लाग्या करे टकाटक होए और पंजाबी तड़के की गेली। ये भी रोटी खाओगी, मैं नीचे जाऊँ, गोबर गेर आऊँ, न्यार कर आऊँ। तू रे, हैं? के लिया होगा? ले वे, सब्जी बनाऊं, घरा वो नहीं खावेंगे। देखूंगी, आलू बनाऊंगी। खा ले तो इतना में जाऊंगी। आ जाइए भाई नीचे, गोबर ठवाना जाइए रे। उठा लिया अपना हथियार। लुगाइयां का तो यो ही हथियार है ना। भाई मैं काढूंगी आड़े का झाड़ू। आज चुन्नू ना कोनी काढी, आज वह है ना टीवी देखण जा रही है नीचे। तो भी नू बोली, "मम्मी आज निकाल लिए।" तो भी मैं निकालूंगी भी आड़े का झाड़ू। पोछा मारा करूँ मैं शाम ने भी। और फिर हम फर्श पे लोटे रहा करें, फर्श पे सूट कटिंग करूँगी, कटिंग करते करते थक जाऊँ या प्रेस करते करते थक जाऊँ भी भाई। इब रोटी पानी खाऊंगी ना आराम तै कती फर्श पे बैठ के, ना टेंशन ना कुछ। और बिना पोछा झाड़ू बैठा कोनी जा मेरे ते, नू रहेगी जणु तो कपड़ा का रेत लगेगा जाता है। ये झाड़ू निकाल के और होया इसा क, पहला गोबर पानी कर कै आई, गोबर गेर कै आई, न्यार कर कै आई, एक आंटी आ गई। उसका सूट थोड़ा खराब हो रहा था, मतलब प्रेस तै जल गया था उसका, तो बोला इसने ठीक कर दिए। मखा ठीक सै। फिर सब्जी साब्जी छोकी, बर्तन बर्तन साफ करे। फिर एक आंटी आ गई, रोटी अलग ये थी, पहली रोटी गेरी ये थी तो पे। फिर एक आंटी आ गई कि ना उसका सूट सिल रहा था, के सूट लेना आ गई। तो भाई जाता है। आज मन्ने वार भी होगी थोड़ी सी नुई, कोई आ जावे है तो भी कम तै कम भी 5-10 मिनट तो लागे जावे है ना अगले बंदे धोरे, तो जाता वार होगी भाई मन्ने। और सूट तो मैं आपने दिखाऊंगी, चलो इब्बे दिखाऊंगी खोल के ने, या बाद में दिखाऊं, बाद में दिखाऊंगी भाई, क्योंकि मैं एक बार काम कर लूँगी, फिर है ना मच्छर हो जावे हैं घणे। रूम में आराम तै बैठ के दिखाऊंगी, रोटी खाण तै पहला या बाद में, ठीक है। देखो, ये निकाल दिया कूड़ा। और बाहर का दिन देखो किसा हो रहा है, ये देखो किसा दिन हो रहा है ना, ऑरेंज ऑरेंज सा दिन हो रहा है, बेरा ना किसा है पूरा, मतलब ऑरेंज ऑरेंज सा दिखा है सारे को, जणु तो ऑरेंज ही है मौसम, ऑरेंज मौसम हो रहा है। इब्बे दिखाई दूंगी, मेरा भी फिर वो क्या है ना, चोना पड़ा इतना है ना, दिखाने नहीं। बहुत सुंदर सूट था, बहुत सुंदर। और उस टाइम ने ट्रेंडिंग सूट था जब मन्ने यो सिल्या, मस्त सूट था यो। शायद जिम्मी चू फैब्रिक है यो, शायद जिम्मी चू है, देखो। और यो है इस पर काम, किते तो आपने दिखे यो खराब होया ओड़ा, ठीक है ना। और देखो बहुत ही प्यारा मैंने इसका नेक बनाया था, यो बैक का, यो वाला नेक बनाया था, देखो यो। बहुत सुंदर सूट सिल रहा था इसका। होया के इसका अगले नै ना जल्दबाजी में प्रेस कर रहे थे, किते जाणा था उन्नै, प्रेस कर रहे थे तो भिड़दे या चेप दी भाई प्रेस, या चेप दी। दिखती नहीं के? ये दिखाऊं मैं 1 मिनट आपनै। ये यो दिखाया ही, यो देखो कितना गट्टा हो रहा है ना, ये देखो। तो उननै यो दे के गए थे कि यो ठीक करणा है। मखा कि कपड़ा टोहूंगी, मान लो इसका पल्ले के साइड का कपड़ा पा जावै है और उस पे ये फ्लावर पा जावै हैं, ये वाले, मखा ये लगा दूं, या फिर लैस में कोई फ्लावर हो, लैस तो शायद मिलै ना मिलै, तो मखा यो करणा पड़ेगा। फिर मेरे याद आई कि मखा ना इस सूट की चुन्नी होगी और चुन्नी पे कैसा काम है, तो चुन्नी पे भाई है यो काम, मैंने चुन्नी मंगवा ली थी। फिर मैंने ना उन पर चुन्नी मंगवा ली, तो देखो चुन्नी भी या है इसकी, मतलब जो दोनों साइड के ये हुए ना, घूंघट की साइड पल्ले, एक तो ये हुए जो साइड वाले थोड़े हुए, एक यो पूरा जो बॉर्डर हुए, बॉर्डर है ना, यो ही है जो सूट पे काम है। तो इसनै के करूँगी, यो देखो एक बार दिखाई दूँ मैं आपनै, बाकी जब ठीक करूँगी जब भी दिखाऊंगी मैं आपनै। देखो इसनै है ना चुन्नी नै, क्योंकि हाइट ज़्यादा कोनी है, जिस लेडीज का यो सूट है उसकी हाइट ज़्यादा कोनी, तो इस चुन्नी नै ना मैं इतनी तनी काट दूंगी जिसमें तै दो दो फूल निकल्या। देखो अगर मैं इसनै इस साइड तै काटूँ हूँ तो याड़ै फूल दूर में को है थोड़ी सी, और इससे की साइड में याड़ै भी थोड़ी, याड़ै ठीक है एक फूल, और इस साइड में देखो एक यो है और एक यो है। तो मन्नै के कही हूँ, मखा ना चुन्नी नै एक साइड तै काट दूंगी मैं इतनी सी, और फिर इसका दोबारा तै पिको हो जाएगी। अगर आप चाहो या ही लेस लगाणा तो या ही लगा लियो। तो इस चुन्नी नै काट कर इसमें तै जो यो फूल निकलेगा वो काम मैं इस सूट पे करूँगी, और इस सूट पे मैं दोनों साइड लगा दूंगी, मतलब जिंगे तै वो खराब हो रहा है जित्ते, उस साइड दोनों साइड लगा दूंगी, तो सूट है जो पहनने के लायक हो जाएगा। फिर तो शायद पैर भीतर भी पार सकें उसनै, वो वर्क सा हो जाओगा ना एक कि हाँ यो काम हो रहा है इस सूट पे, तो न्यू हो जाओगा। बाकी जब दिखाऊं करूँगी, जब दिखाऊंगी। देखो यो है, मान लो यो एक याड़े तै जल रहा है ना, यो आड़े तै जल रहा है, इतना हिस्सा न्यून तै छोड़ के दोनों साइड, एक याड़े एक याड़े, दोनों साइड ना फूल तै काम कर दूंगी, ठीक है। बाकी करूँगी जब दिखाऊंगी भाई आपनै। तो आइडिया कैसा लग्या? अगर आपके पास कोई और बेटर आइडिया हो तो वो दे सको आप मन्नै। कई बार भाई मैं नू नहीं कहती कि मन्नै यो आवै है ठीक करणा, कई बार आप भी मेरे तै अच्छी सोच को हो, अच्छी सोच रख सको हो और अच्छा बता सको हो, तो आप बता सको हो कि कैसे ठीक हो सकै है। यो मेरी साइड तै तो न्यू हो सकै है। और अगर इस पर हम सूट का कपड़ा लगावेंगे प्लेन वाला, तो वो अलग तै दिखेगा कि हाँ यो अलग तै ही लग रहा है, अलग तै तो यो भी दिखेगा, पर कढ़ाई है हो जाओगी ना, थोड़ा बेटर लगेगा यो उस तै, है ना। तो प्लीज़ आप कमेंट करके ज़रूर बताइए भाई सूट के लिए तो, क्योंकि यो मैंने इब्बे ठीक करना है दो एक दिन में, एक के दो दिन में, ठीक है। तो ज़रूर बता दियो। अरे मैं जल्दी तै पोचा मार लूँ, नहा लूँ, बाकी आगे की कार्रवाई फिर करती हूँ। के रहा है के नहीं, सूट सिमेगा कि नहीं सिमेगा, क्या रहता है। चलो। खा लो भई आप सब भी खाणा। मैं लेके आई सूं दाल, या कटोरे में बच रही थी जितनी, मैं सारी ले आई, क्योंकि है ना भाई और सब्जी तो खा लेवे हैं बासी जो बच जावे सुबह लगा खा लेवे, फिर भी आलू हो, आलू छोले हो, घिया भी खा लेवे हैं अगर बचे तो। असल में तो घिया इतनी बनाया करूँ कि उसकी बाझा बाझा बस, क्योंकि ना तो बालक राजी होकर खाते, मैं भी कम ए खाया करूँ, पर एक आधी बार तो टेस्टी लागा है, एक आधी बार लागा मन्ने टेस्टी, क्योंकि रोज रोज खावा ना चौथे पांचवें दिन तो टेस्टी कोन लागती। हाँ, हफ्ते में 10 दिन में बनावा ना तो मन्ने टेस्टी लागा करे। और मैं सारी दाल ले आई और रोटी ले आई। आ जाओ आप सब भी खा लो। दाल थोड़ी ये रह रही थी, बस लास्ट थी आज। इतनी सी तो थी मूंग मसूर की जो मिक्स करके डाला करूँ मैं, 1 किलो मूंग की लियाऊँ, 1 किलो मसूर की, फिर उन्हें घरा के मिक्स कर दूँ। और फिर छिलके आली मूंग की धरी थी, थोड़ी सी वा डाल ली। तो भविष्य नु करे, "मम्मी, या ही दाल बनाया कर रोज।" अरे मैं कहा, "छिलके आली तो ना खिचड़ी खातर लिया करूँ, पर टेस्टी लागी भी।" आ जाओ, आप सब भी खा लो खाना। खा लूँ भाई मैं, लपेट दूँ, भूख तो लाग रही है कति। और काम कर आई मैं, अपने कपड़े पानी में काढ़ आई और पोछा मार दिया और नहा आई कति फटाफट, क्योंकि भाई माछरां में तो सारा काम फटाफट करना पड़ा है, है ना।